घोटकी वेझो हथियार बंदन मेले तां वापसि मोटंदड़ चारि नींगरनि ऐं हिकु नौजवान खे अॻुवा करे वरितो ॻोठु पंजो तुरंत वासी नौजवान ऐं नींगर दरगाह जहानपुर शरीफ़ जे मेले तां वापसि अची रहिया हुआ त हथियार बंदन खे न अॻुवा कयो अॻु थियलनि में सत्रहं सालनि जो शफ़ी मोहम्मद तुर्त चारि सालनि जो सफ़ील्लाह ॿारहं वरनि जो मुख़्तियार अठ वरनि जो फैज़ मोहम्मद ऐं नव वरनि जो साजिद तुर्त शामिल आहिनि मोगबिन जे वारिसन जो चवणु आहे त पंज ई ॼणनि M5 एम फाइव मोटरवे जे चारि सौ उणहतरि लोकेशन वटां अगवा कयो वियो मोगिन जूं मोटर साइकिलूं कमंद जे फ़सुलु मां हथायूं ॿिए पासे कंदकोट मां ॿ महीना अॻु अॻुवा थियल कराची वासी टे ॼणा रावंतीअ जे कचे वारे इलाइक़े मां बाज़ियाबु थी पुलिस जो चवणु आहे त कराची वासी, वासी हबीबुल्ला पठाण ग़ुलाम अली बलोच इमरान लाशारीअ खे टिन्ही के धारियलु हिकु हंधि खां ॿिए हंधि मुंतिल करे रहा हुआ मुक़ाबले बाद टिनी ॼणनि के बाज़ियाबु करायो वयो